सुंदर। तपस्या में बइठ गे कोन, उद्यालक महाराज। अरे कोनो लड़की ल देखबेच नइ करहूं, मनपसंद होबेच नइ करही, अब विवाह होइच नहीं, त लइका कहां ले आही? हमर पिताजी उसने वरदान दे हे का, वो बानी ल मिथ्या कर दूं। लेकिन वो तपस्या में बइठे हे तेकर वो चुंदी नइ उड़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्वी पुरुष मन बइठे तेकर जगह ल बांध के बइठे। कइसे? एक ठन अउ साधु हे, गांव गांव में रथे वो कुकुर, वो सबले बड़े साधु हे, मैं बता देत हंव। कुकुर, हव, अउ गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल उही पाय, भोरहा मत रबे ते। हमन काबा काबा मंत्र पढ़त हन ते ठिकाना नइ परे, वो गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल वो कुकुर पाय। अइसे बइठही नहीं, मंत्र पढ़ के बइठे। ओला सुने हव, बिछी मारिस कहि कुकुर ला। बिछी मार दिस कहिके, धुन भूत परेत धरे कहि सुने हव। वो गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल उही पाय, वो कुकुर ह। कहीं सुते रही, एक कनी खुर करही नी, त गायत्री मंत्र शुरू हो जाथे। भू कहि। हे नी? वो पहिली अक्षर ल उही पाय, अउ ये पाला नइ जाने गा बिचारा। ओतकीच ला जानथे, अउ ओतकीच में ओकर जीवन बीत गे, अउ तर गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीज मंत्र हे ना, एक ठन शब्द ल झलोक धर लेथस, त तोर जीवन के बेड़ा पार हो गे। ओ भू कही नी, कहीं आत रही ते कथे, "बाबा, ये गायत्री मंत्र पढ़त यार, चल नी जान।" कइसे? ते कहीं कर ले, तोला कहीं के मंत्र नी आय नी, त गायत्री मंत्र ल याद कर ले, वो सब काम बर बनथे। हाँ, भगवान ल स्नान करवा ले, उहीच में भोग लगा डार, उहीच में आरती कर डार, कोनो देवता के पूजा करबे त गायत्री मंत्र पढ़ दे जी, वो परिपूर्ण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली ये मंत्र ला, हाँ, बाम्हन मन चुप्पे लुका के रखे रहिन। वो तो कृपा हो गे रामाचार्य शर्मा जी के, जो हा, हे नी, पूरा भारत ला ब्राह्मण बना दूहूं कहि। तब ये बीज मंत्र मिले हे दादा। कतको पूजा करत हस, कहीं गलती हो गे पूजा पाठ में, त आखिरी में ते गायत्री मंत्र पढ़ दे, तोर पूजा पाठ सफल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। लइका तपस्या में रहा त पवन देवता 49 पवन के बेग, जतका एकर हवा रही ते सब सिरा गे दादा। लेकिन बाल बांका नइ होइस। हाँ, वरुण देव कथे, "ले ना, बड़ भारी वहा बड़ोरा चलहूं कहाथस, वो तो ओकर चुंदी नइ हे हाली से।" कइसे? अरे कोन जनी भइया, हवा ओकर कर जाते नहीं। हाँ, त ले मैं शुरू करत हूँ किस। पानी गिरही, करा बरसही तब भागही नहीं। तब तो बादर गरजे लग गे गा। चिड़िरिरिरिरिरिरिरि। हाँ, तब अब पानी में यही तो बादर, पानी गिरत हे दादा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला गाना हे। वो ओल्ड गाना हे, पुराना जमाना। डोकरा मन के सब ला गाय के दाई ददा। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसिस नहीं। हाँ, नदी नरवा पूरा आगे ददा, लेकिन एक बूंद पानी तोला परतिस गा। हाँ, ओकर टंकी सिरा गे ददा, वरुण देव के। लेकिन पानी नी बिगड़िस तपस्या, तब अग्निदेव कथे, तुंहर मन के नी चली ते नी चली जी, अब मैं दावा ढीलहूं तब चरचरही तब उठी नी। जब आगी बरे लग गे, कांचा रुख मन आगी धर लिन ददा। हाँ, रग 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 आगी चागी, लेकिन एक कनी गरम हवा तो कर कर जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अब्बड़ कृपा हे। हाँ, राम के नाम लेबे तो आगी जलत रही नहीं, ते शीतल हो जाही। कइसे? भक्त प्रहलाद आगी में बइठ गे नहीं। हाँ, आज नरसिंह जनम अवतार के दिवस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आज एक दिन भगवान भक्त प्रहलाद के कृपा होही त नरसिंह आज एक दिन प्रगट होय, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैसाख, हाँ, इही महीना में तो होय वो हिरण्यकश्यप के पोटा ल भसकइस ते, आज एक दिन तो होय वो का, अब आज एक दिन अवतार लिस खंभा ल भगवान, कइसे कम कृपा हे गा भगवान के, वहाँ आगी में बइठ गे भक्त प्रहलाद ह। हाँ, आगी में बइठही ते बाँचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा देथे तेमे प्राण निकल जाय। लेकिन भगवान अब्बड़ प्रमाण दे हे गा, अब आज भी प्रमाण हे। होलिका जलथे, अब बिहनिया जाते राम राम कहि के नहाक दे, एक कनी फोरा नइ परे। परथे का? कतका प्रमाण? अब एक कनी अतकी बड़ लुक घर में परे रहय तो अंगरा, तोर पाँव माढ़ही नहीं, तुरंत फोरा पर जाय। कइसे? तो राम के नाम में अब्बड़ पावर, आज भी प्रमाण देथे। हाँ, बिलई के रुआ नी जरिस, ओला देखे रहिसे भक्त प्रहलाद। त गा, राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। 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 भज ले भैया राम रमैया। भज ले भैया राम रमैया। कट जाही फंदा, भव फंदा। जय हो। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद बाँच गे। हिरण्यकश्यप कथे, "अरे, कहाँ हे तोर राम, तेला बता, कते कर हे राम?" भक्त प्रहलाद कथे, "पिताजी, ये कण कण में राम के निवास हे।" त गा, तेग में राम है, खंभ में राम है। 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 भक्त प्रहलाद कहे लगे, तलवार धरे हे, तेमे राम हे, ये खंभा में राम हे। उठाइस गदा अउ मार दिस गा खंभा ला, मारिस खंभा ल नहीं, उहेंचे ल नरसिंह प्रगट होगे ददा, टाप ले धरिस अउ, हाँ, गोद में बइठा लिस। हाँ, हिरण्यकश्यप कथे, "मोला कहाँ मारबे, मैं तो वरदान पाए हँव," कहा। त का वरदान हे रे? न धरती में मरो, न आकाश में, न भीतरी में, न बहिर में, न हाथ में, न हथियार में। अइसे कि त कहाँ हस अभी तेला समझ, धरती में हस धुन आकाश में हस? मैं तो तोर कोरा म हँव, कोरा म झन मरो केहे सजा रहा, पहला वरदान के अनुसार। कइसे? भीतरी में हस ते बहिर में हस, तब तो डेरोठी में जमाए रहा। अउ चौखट में हवस, त गेट में हवस, त घर ला बहिर नी कहस ना, भीतरी नी कहस, तो गेट में झन मरो केहे। हाँ, अउ का वरदान मांगे? हाथ में मरो न हथियार, न जानवर, न मानव, त मोला देख, मैं जानवर हों, धुन मइनसे हों, देवता हों। त अतका ह मइनसे कहा ते देवता कहा, अउ ये ह बघवा ए। त मैं कोन हों तेला बता, देवता हों, मइनसे हों, धुन जानवर हों। ते तो मिंझरा वाला, हाँ, मिंझरा म झन मरो केहे सजा रहा। चर्र के चीर दिस, है नी? पोटा ल निकाल दिस, आ पिरात हे कहिके मर गे। आज एक दिन नरसिंह के अवतार होइस। प्रेम से बोल नरसिंह भगवान की जय। त ये बात हे जी, भक्त के दुख के हरण करे बर भगवान कई प्रकार के अवतार ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के भजन करइया कोई छोटे नहीं हे। देख, हाँ, भगवान के अपमान कर देबे नी, तेला भगवान सहि जाही, लेकिन भगत के अपमान करबे तेला भगवान नी सहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मन तपस्या ल बिगाड़े ला आहे तीनों देवता। हाँ, नी सकिन नहीं तपस्या ल बिगाड़े ल तो तीनों देवता मुंह ल उठारिन। अब ब्रह्मा करा गे गा। अब ब्रह्मा कथे, "मोर बेटा जाग गे जी।" कथे, "कहाँ गा?" "मोर तो हवा सिरा गे, प्रेशरे नी बनिस। मोर टंकी सिरा गे," कहाथे, "पानीच नहीं।" अग्निदेव कथे, "जतका तेज रहिस ते आगी ल बार डारेन ददा, फेर तोर लइका नी उठिस।" तब तो ब्रह्मा ल फिकर हो गे, "हे भगवान, मोरे बेटा अब मोरे वरदान ल विफल कर दिही, त दुनिया में विधाता कइसे बनहूं?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करंव? त जेकर नाम जाप करत हे ना, उही ल आराधना करथों कहिके भगवान नारायण के आराधना करे लगे ब्रह्मा। त गा, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में। ये ताली बजाओ दाई, है नी, सब लोग भजन करना है जोरदार। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट सइया म सुते हे, हजार मुड़ी सांप। इति देखना हो, सांप निकले। हजार मुड़ी सांप, अउ हजार मुड़ी सांप में भगवान शयन करे हे, अउ लक्ष्मी माता चरण दबा। नारी मन के धर्म हे, एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा। ददा मन के त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमा धमा थन ते। वो रात भर नहीं लगड़ाए गा, ले भई आराम कर कर। पहली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहली त अपने दमोरदार था। एको कनी देरी हो जाही खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे, माता मन मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रबिया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे, ते को झन अउ आ जाथे। "अई कोन ला कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए हे।" अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे कही बिचारा हेर तो, कथे, "जानू करे घर बोजबे।" खाए पिए बेरा ल नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाए ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हे। आधा रात के लइका रोही तू सूत गे ते। ओला खाए चल नी देना हे तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन देबे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिस ना, उही महापरसाद, पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, महापरसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दई त मंदवा के थोरे के हो बाबा। बने पति देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तगा धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना, वो नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, लक्ष्मी माता चरण दबात हे भगवान विष्णु के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्यादा से मुंह ल ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नहीं कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा निना, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहे गइस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहां दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकीच आदमी थोरे हे गा। रामपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। आओ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनित कथा मा जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, ब्रह्मा याद करिस ना, तब विष्णु जी प्रकट होगे ददा। हाँ, छर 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 चक्र सुदर्शन धर के, प्रणाम प्रभु। का बात हे ब्रह्मा जी, कइसे याद करे? कथे मोर लइका ल मैं वरदान दे हों महाराज, पहिली तोला लइका मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब विवाह होही कहिके। अब ये बानी ल मिथ्या कर दूं कहिके, वो तपस्या म बइठ गे हे, मोला विधाता बनाए हे। अब मोरे बानी झूठ हो जही, त दुनिया मोर, हाँ, कइसे पूजा होही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी तपस्या ले ओकर मन ह, हाँ, उब जतिस ते बनतिस। हाँ, विष्णु जी कथे ले, तोर बानी ल सफल करे बर तपस्या टूट जही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही समय में अपन काम ल बना लेबे। कथे हव महाराज, एक कनी तोला तपस्या ल उठा दे। ए ब्रह्मा ला आशीर्वाद दे दिस विष्णु जी, कथे तथास्तु, जा। तपस्या ले उद्यालक महाराज के अचानक तपस्या टूट गे ददा, अउ टूटिस ते देखथे उठिस गा, त बड़े-बड़े सांप डेढ़ू मन उहाँ भिंभोरा बना डार रहा। अइसे तपस्या करे पहिली के मन, हे नी? आज तो एक दिन उपास रहे नइ सकन हम। अब वो मन कोन जनी कब के खाए हे न पिए नइ हे, अइसने बइठ जाए भगवान ऊपर समर्पण, तब भगवान दर्शन दे। आजकल काली उपास रहना हे त आज व्यवस्था करवा, केरा आनबे गा, काली हम उपास रबो कथे। अब दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो, त शरीर ला बोजत हस, काला उपास हते। कइसे? उप मतलब समीप, वास मतलब भगवान के हृदय में वास होना। कइसे? उप मतलब समीप, हाँ, अउ वास मतलब हृदय में भगवान के निवास, ओकरे नाम उपवास। लांघन ला उपास नइ कहा। अभी सब झन भोजन पा के आए हे नी? कइसे? इधर खा के, हाँ, सब खा के आए हो भंडारा में। अब भोजन पा के बइठे हन, हम मन पा के बइठे हन। उप मतलब समीप, भगवान के समीप में हन। कथा सुनत हन तो हृदय में भगवान के वास हे, ओकरे नाम तो उपास हे। लांघन ला उपास नइ कहा। त आजकल लिड़िंग लाड़ंग करत ते मन तपनी तपत उपास रहे। अई मैं हर साल नवरात्रि रथों, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। परिवार ला परेशान कर। वो दुर्गा दाई ल कहात हे, दुर्गा दाई घलोक नइ देखिस, मोर बेटी उपास, वो लांघन रह कहात हे वो। दुर्गा दाई हे। एक एक रुपया में चौंक देथे त फोकट कहाँ कथे? हे नी, जगत के माता हे, अउ लइका मन भूख मरही त महतारी के आत्मा बने रही। मैं आप मन ल बतात हूँ, सबके गोद में बालक हे, अउ लइका मन बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? कोन हे हव कथे ते? तुहीच ल दरिद्री झपा हे का? कइसे? लइका बिना खाए सूत जही त महतारी खाही? नी खाए गा। हाँ, ले निया खा ले कही नी, मैं नी खाऊं बहिनी। अब मोर लइका सूत गे, दार भात ल दे, हम राखे रबो, हमर लइका उठी त खवाबो। जब तक लइका ल महतारी मन नी खवाही नी, तब तक ओकर आत्मा शांत नी हो। वो ममतामयी माता हे। कइसे? त वो तो जगत के माता हे। अउ ओकर कर हमन लांघन रबो त ओकर आत्मा शांत होही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये ममतामयी माता हे, बिना लइका ल खवाए बिना अपन ह नी खाए, वो ममतामयी माता हे। अउ कई झन माता मन भैंस मया होथे। अई सूत गे का या, त सुतन दे जरहा ल, लान, हमन बोजबोन कही। वो भैंस मया के, उद्दे पर्रू जमने हे भैंस ह, अउ ओला ढील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। कइसे? अउ गौ माता ह, ते ढीलबे नहीं, घर ले नहीं निकले, वो बछरू ल छोड़ के। हाँ, ये ममतामयी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। ओ, कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या टूट गे उद्यालक महाराज के। अरे स्नान कर लेथंव, अउ स्नान ध्यान करहूं तब फेर बइठहूं कहिके धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार ब्रह्मा गंगा ल आज्ञा दे लग गे, ए गंगा, कथे काय प्रभु? उद्यालक मोर बालक हे त स्नान करे ल जात हे, अउ जइसे स्नान करे ल डुबकी लगाही ना, हाँ, त ओकर मस्तक में चघ जबे ते, अउ छींके त ओकर नाक फट जाय। अतकी करबे, कइसे गोठियाथस महाराज? सब लइका मन बने बने रहय कथस ते, ओकर नाक चिरा जाय कहाथस ते। हे नी? कथे लीला हे भाई, मोर बानी ल सफल बनाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्यालक पहुंच गे गंगा में, अब प्रणाम करत हे। कभी भी स्नान करो ना त गंगा ल पांव पर के नहाओ। जगत तारनी गंगा मैया, चाहे कुआं में नहा, बोरिंग में, तरिया में, टंकी के पानी में नहा, गंगा तो एक हे गंगा मैया के पांव पर नहा, अब बिना पांव परे जझरंग ले कूदथे, उला जोंक धरथे। तरिया वरिया में। अब माता मन अब्बड़ जुवार ले नहाथो तुमन, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। छोकरा मन लेट नी रहा, अब ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जाय। नहनी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे हे? कथे एड़ी भर म सकबे तोर ददा ल बांची हो। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही खपरी, वहू नी मिलही कपड़ा लइट के रगड़थे। इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा। आ ना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, जभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन नहाही त अइसे धरही हाथ ला। सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अब कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिली, बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहनी खोली बन गे, कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथे, त ओ सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी में चटक गे। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सोजे। हे नी? अब ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गाय भजन, का बात बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुवार मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गे ना? हाँ, अब गोठियाही ते धार बोहा जही ददा। तब बोजे बोजे उठ के थूके ल नी जा। त कइसे? वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरे देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना दुवार चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जही ददा। तग गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र हो। सुरहीन गइया के गोबर मंगाई। सुरहीन गइया। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। जे नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत। सुरहीन गइया के गोबर मंगाई। सुरहीन गइया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। उद्यालक स्नान करे ल गंगा म जइसे प्रवेश करिस हे, डुबकी लगाइस नहीं, गंगा नासिका म चघ गे। अउ छींकिस जोर से, हाँ, त नाक फूट गे, ओकर लुधि निकले लग गे, लहू। हे भगवान, अगर ये गंगा म पड़ही, दोष लगही, कइसे करंव? त उही करा कमल के फूल रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले कमल फूल ल टोर डारिस गा, अइसने फूल। अउ कमल फूल ल टोरिस हे, अउ उही म अपन नाक के लहू ल पोंछ दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल के फूल घलोक लाल, अउ लहू निकलत हे तहू लाल। अब पोंछ दिस ओला, अब पोंछिस हे, घटोंदा म रख दिस, अउ स्नान करे ल बुड़ गे। ब्रह्मा कथे, "बस अब नहात रह बेटा, मोर काम हो गे।" वो कमल के फूल रहा तेला ब्रह्मा बीच गंगा म ढील दिस ददा, ओमे रुधिर लगे। अउ अतका खुशबू डाल दे ओमे, कहर कहर महर महर महकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बहात बहात चले आत रहा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। बहात बहात चले आत हे त वो गंगा का कते गंगा हे, सरजू जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब वो बहाते बहात कहाँ हे दादा? अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अयोध्या में राज करत हे कोन? रघु राजा, राजा रघु। अउ ओकरे बेटी के नाम रहा चंद्रकला। अउ चंद्रकला अपन सखी मन संग जम्मो झन स्नान करे ल गे रहा कहाँ? उही सरजू जी में। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। राजा रघु बेटी अयोध्यापुरी में सरजू जी में स्नान करे ल गे रहा। सात सखी एती, सात सखी एती, अब पानी बुड़ौला खेलत हे ओमन। पहली उसने खेल निकले दिस। हव, हमन बुड़न उसने पानी बुड़ौला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली कहाँ तमाशा का ज्यादा, आजकल तो लइका मन सब मोबाइले में अपन सब माइंड ला खराब कर डारत हे। पढ़ाई लिखाई में नहीं है, बस ओला देखत हे, अउ जेला नहीं देखना है तेला देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विज्ञान आए ते उपयोग बर हे, लेकिन हम दुरुपयोग करत हन। एकरे सेती जीवन में कलेश हे। हाँ, बाप है नी के बात ला बेटा नहीं मानत हे, बेटा के बात ला बाप नहीं मानत हे। ये एक दूसरे के प्रति सम्मान नहीं है। ऐसे वो तो बीबी अउ, हाँ, पति दोनों में बात नहीं हो, पति पत्नी में बात नहीं होत हो, मोबाइल आहे तब। पति अउ पत्नी में दुराव होगे, बाप अउ बेटा में दुराव होगे, भाई बहिनी में दुराव होगे, वो मुंह भर बोलेच नहीं। कैसे? वो अपन कमरा में है, वो रसोई कुरिया में है, तो वो ओकर बाई ह मैसेज करत हे, "खाना खाओगे क्या?" "अभी नहीं खाऊंगा।" अउ ओला मुंह भर बोलते त का होती दुखही, तोर चाल में कीरा परे। त ओकर रांधत हे तीज काल मैसेज कर दिस ओला, "खाना खाओगे जी?" कथे, "नहीं खाऊंगा।" "कितने बजे खाओगे?" "हमारा मन।" ऐसे कहा। कैसे? "अब ते नहीं खाते, मैं खा रही हूँ।" कथे, "खा लेना।" है नहीं। ये तब एके संग परिवार बैठ के भोजन नहीं पाए, तो मैं सुमति रही वो नहीं रहा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तो सुमति होना जरूरी है जीवन में। और जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में, हाँ, जीवन में शांति रथे, लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? अब ई सब चीज ला, मोबाइल ला देख देख के आज हमर जीवन बिगड़त हे। हाँ? माता मन के सब रूप रंग बदल गे। भारतीय नारी सही दिखथे। वो एको झन मन ह मर्यादा से पार करत होही, नहीं, नहीं, तहन फेर गए। मांग भरथे ते नहीं सुधरत हे। मांग भरे त पहिली अइसे बीच में हाथ दे, बीच में कार भरे जाथे, है नी? बीच में भरे हा, अब बीच में भरे हे तब, हाँ, दोनों धार मया रथे, बरोबर, मइके धार घलो, अउ ससुरार धार घलो। ओकरे बर बीच में मांग भरथे, मांग ल पूरा करे हे, है नी? अउ दोनों धार मया, जनम दे हे तेकरो बर मया रहाय, अउ जिहाँ तोर करम बने हे, जिहाँ जीवन यापन चलत हे, ओकरो बर तोर मया बने रहाय। बीच में मांग भरे जाथे अइसे। त आजकल मांग भरथे ते, ओ तियाह कराय हा। अउ पूरा पूरा एक अंगू मइके दहा। अउ एकरे सेती तलाक होथे, अउ का। त गा, हर बात में अपन दईज घर के बात गा, माता मन। हव, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, है नी? वाह, बोलेरो ले हे ते हमर माँ घर का। त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे दुखही। दूसरा चीज में डिंगरई मार दे। हमर माँ, हमर माँ कथे, नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाओ। अउ तलाक होथे, अउ का? हव, ये साल भर होथे, पेपर में पढ़े न हम। नावा नेवन्निन के तलाक हो, हे नी? एक हफ्ता हो रहिस, कोर्ट मैरिज हो रहिस, हफ्ता बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखही, एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कोन राखही?" कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति के प्रति सम्मान नी रही ते असी चलही वो। कइसे? त मांग ल घलोक भरत हो ना, त बने भर, यहाँ साइड वाइड में नहीं, अभी साइड में भरत हे ना, समझ जा। ये गेट आउट कथे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भारतीय संस्कृति ल बना के रखो, अउ इही तुम्हारे पति के इही श्रृंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवी देवता मन में देखथो नी, हाँ, बड़े बड़े सिद्ध पीठ मन में सब सिंदूर चघथे, उहाँ लानथन काबर? पति के उमर बढ़ाय। त आजकल हमन खंगाय बर मरत हन, एक कनी लगा दी धार, नी तो पहुंच। कइसे? कई झन अइसे शादीशुदा हे ते मांगेच नी भरे, अइसनो चलत हे दादा। तब भई ज्यादातर, हाँ, दिमाग ला अपन बना के रखो, एती तेती दिमाग ला मत भटकाओ। अउ कहाँ ले बिगड़त हे? ये टीवी देख के, मोबाइल देख के। जब ले टीवी आ हे, सब डोकरी बिगड़ गे। तुमन ला नहीं कहाँ गए हे, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हमर गांव के डोकरी मन ला कहत हों, ये बटेर देथे मोर डहर आई, हमर डहर खोलथे दई। जब ले टीवी आ हे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल आ हे, बहू बेटी बिगड़त। ये दुख के कारण हो। वो डोकरा बाबा कहाथे, "चल ना वो भात देबे," कथे, "रह ना, एक भाग बांचे हे, काय हे, साथिया साथ निभाना," कथे। त वो डोकरा निभाही, टीवी निभाही, डोकरी बिगड़ गे नी। अब जब ले मोबाइल आ हे, बहू बेटी बिगड़त, घर वाला ल खाय ल दे दी, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। अब मइके फोन करत हे, "हेलो, का सब्जी हे?" अब ये तेज चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे, वो ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे नी। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है, समय के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद है। ये कन्या मन नहाय ल गे रहा चंद्रकला, राजा रघु के बेटी हे, हे नी? अउ स्नान करत करत वो फूल आत रहे ते सुगंध रहे गा, ओकरे करा गे वो फूल हा, आई, ये अब्बड़ महकत हे दई कहिके पेट भर सूंघ दिस ओला। अउ सूंघिस हे ता नासिका के माध्यम से उद्यालक महाराज के रुधिर लगे रहा, ओमे खून लगे, वो खून ह सांस के माध्यम से गर्भ म प्रवेश कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पेट भर सूंघ दिस, आँखी मूंद के, ये अब्बड़ महकत हे दई, वो तो ब्रह्मा के लीला हे। वो तीरिस हे नहीं त सांस के माध्यम से वो खून हा पहुंच गे कहाँ? गर्भ में। हाँ, अउ नहा खोर के आ गे, समय बीतत हे। हाँ, गर्भधान हो गे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दई? अउ कुमारी नहीं जाने, कुमारी अवस्था का जाने? समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, अब 3 महीना होइस ना, त रानी देख के कहे लग गे, बेटी, ते कइसे दिखथस? माता मन जान डारथे, गर्भ रथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन माता मन अतका पारखी रथे, देखबे रे, ये बैसाख ला पुरोही अउ वही कहत रथे। पहिली डोकरी मन अब्बड़ अनुभवी, अब तो डॉक्टर मन चेक करथे, डेट देथे, ते फेल हो जाथे। अब वो मन अड़ही हे, वो देख के बता देथे, देखबे ते, ये बैसाख ला पुरोही अउ वही। हव, हमर गांव में एक झन डोकरा हे, एकर बड़े बबा, पहलाजी बबा कथन ओला, नचकार हे। काकर घर के बहू रे? कथे, फलाना घर। देखबे रे, टूरा चाही, टूरा चा जाथे भाई। एक दिन पूछे मैं ओला, ते कहीं मंतर जंतर जानथस गा? ते में कथस ते उसने छो जाथे। ओमे मंतर के का बात हे कीर्तन वाला? कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं किहिस? हाँ। त कुकरी अंडा एकर का कनेक्शन? अरे वहू तो गर्भ हे, त कइसे? छुछकू रथे नी, लंबा कुकरी अंडा, तेमे कुकरा पिला निकलथे कि, अउ जे बोतकू अंडा रथे, जादा गोलाई, तेमे कुकरी निकलथे। कइसे? वो अब्बड़ कुकरी पोसथे, तो प्रैक्टिकल करे हे बेचारा। त मइनसे मन के का कनेक्शन हे? जे माता के पेट ह ढुकढुक ले रही, वो टूरा होथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जे माता के कमर जादा चाकर होथे, ओकर लड़की पैदा आथे। आई नी, अनुभव करे के बात। वो हमर जिला में भाई, अब एती कइसे होथे तेला हमन का जानन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन अनुभवी रहिन हे, वो देख के बता दे जी, अउ पक्का ही जाए उसने। आजकल डॉक्टर मन ह सोनोग्राफी करत हे, फेल खा जाथे। वो अड़ही अड़हाय ते मन बता दी, काबर जीवन जी चुके हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे, अब गर्भवती होइस नहीं। हाँ, तब तो रानी कहे लग गे, चंद्रकला, ते कइसे दिखथस बेटी, ते गर्भवती तइसे लागथस किहिस नी। चंद्रकला रो डारिस, माँ, ते कइसे गोठियाथस, आज तक मैं कोई पुरुष सन बात नहीं करे हूँ, अब ते मोला इसने चरित्र में दाग लगाथस। कहे लग गे, बेटी, ते गर्भवती हस, ते बता रे, कोन राजकुमार सन ते प्रेम करे हस बेटी, मैं उही राजकुमार सन तोर शादी करवा दूं। अगर तोर पिता जानही, ते जियत जियत तोला मार दिही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चंद्रकला रोए लग गे, का जाने, ये लीला तो भगवान की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। दुर्गा मैया की जय। घर जात हो का? अब जाओ उधर बलात हे, आए नहीं सब बोलैया। वो ऐसे करत हे। क्या है? अब कनो काल के बिचारी मन ला कथा मिले रही, ते बैठे रही। ये बात हे, लेगइया हे तब जवइया ल का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गर्भवती रहा चंद्रकला, ओला उठाइस रहापट, ओ मारिस गा रानी। बेटी बता, अगर तोर पिता जानही, ते तोल जियत काट दिही रे, लाज ल बचा दे बेटी, अयोध्यापुरी कहत लाग। हे नी, ये रघुवंशी राजा मन बड़ा, हाँ, बचन के पक्का होथे। अजी रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया राम। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर बचन न जाई, रामा सिया राम। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रानी कहे लगे लाख ओला पूछिस, लेकिन वो कोनो पुरुष ला देखेच नहीं हे। तब का बता, माँ, मैं गर्भवती नहीं हूँ, मोला कोई बीमारी होय तइसे लागथे, कहिके भगवान ला याद करके रोय चंद्रकला गा। गर्भ बढ़ाथे, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, आज ले तोर कहनो आना जाना बंद, अउ चल कमरा में रहे। हाँ, राजा आय, कुमारी कहाँ हे? कथे, तबियत ह ठीक नहीं लगत हे महाराज, अभी भोजन पइस आराम करत हे। अब बेटी नहीं बताय गा, नहीं देखाय, खाना पीना खाय, राजा कछेरी जाय, आय उहाँ ले भोजन पाय, आराम करे। समय बीते लग गे, 7 महीना, 8 महीना, सखी सहेली मन ओकर सन आना जाना बंद हो गे, त गुमा सुमी बात ह पता लगी जाथे। हई, चंद्रकला गर्भवती तइसे लागथे यार। हे नी, देखिन कपाट के सेंध बदले अइसे, सही में गर्भवती। दासी मन बता दीन, ए बात ह मंत्री ल पता लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री ल पता लगी त मंत्री निरीक्षण करिस नी, ते सही में चंद्रकला गर्भवती हे। राजा ल एकर बारे में भासे नहीं, रानी जानत हे। मंत्री पहुंच गे राजा करा, कहे लगे, महाराज, मैं आपके नमक खात हूँ, अब ये देश में अनहित हित होत हे, तेला बताना मोर धर्म हे। हाँ, अइसे कि का बात हे? कहे लगे, महाराज, आपके सुपुत्री चंद्रकला गर्भवती ही किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती ही किहिस नहीं, राजा निकाल ली तलवार, ए मंत्री, मोर बेटी के चरित्र म दाग लगाथस, तोला मरे बर हे का? कथे, भले मोला मार लेबे महाराज, लेकिन धर्म अउ अधर्म ल बताना, हाँ, मोर फर्ज हे। मैं मंत्री हूँ, आपके नमक खात हूँ। अब इहाँ का गलत होत हे, का सही हे, ये सूचना देना मोर धर्म हे। तब तो राजा निकाली तलवार, अगर ये बात गलत होही न मंत्री, त ते नी बाँचस। धरी तलवार अउ चले लग गे राजा गा। अरे क्रोध में भरकर राजा जी राजमहल को आते। क्रोध में भरकर राजा जी, अरे राजमहल को जाते हैं। अरे रानी को आवाज दिए। रानी को आवाज दिए। रानी कांपने लगती है। क्रोध में भरकर राजा जी, अरे राजमहल को जाते हैं। ओ मोरे राम, कैसा जादू डाला। ओ मोरे राम, कैसा जादू डाला। कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला। ओ मोरे राम, कैसा जादू डाला। ओ मोरे राम, कैसा जादू डाला। राजा क्रोध में बड़े, ए रानी, रानी समझ गे बा, आज ये तलवार लेके आथे, कोई न कोई एला बता दिन होही। कहाँ हे कुमारी? कथे, तबीयत खराब हे महाराज। दुष्टिन, बेटी के गलती में पर्दा कर दे, पहिली ओला काटहूं, तेकर बाद तोला काटहूं। मारिस दरवाजा, हाँ, लात में का खुल गे दरवाजा, चंद्रकला गर्भवती हे। कहे लगे, दुष्टिन, आज मोर कुल ला बदनाम कर दे, ये काकर अंश हे बोल? हाँ, पिताजी, मैं कोई गलती नहीं करे हूँ, आज तक मैं कोई पुरुष ला देखे नहीं हूँ, ये कोन जनी कैसे होइस? भाई गर्भवती हे, अब उसने बोलही तेला कोन पतियाही? राजा के क्रोध बढ़त, उठाई तलवार, तोर असन बेटी ला जीना उचित नहीं। उठाई तलवार अउ काटे बर, हाँ, गिरात रहे तलवार बर, ओतकी जुवार मंत्री आ गे, हाथ में पकड़ लिस महाराज। बेटी के खून से अपन हाथ ल मत रंगो, हे नी? अब ये तो पराये होई गे हे, त एक काम करो, एला देश निकाला दे दो। अब देश निकाला देबे ते मरे के बरोबर। कथे मंत्री, आज एला रातों रात निकाल दे। हाँ, अब काली एला देखे नहीं त फेर ते नी बाँचस। कथे हव महाराज, एला देश निकाला दे देबो। तब तो चंद्रकला रोए लगे, पिताजी, मैं कोई पाप नहीं करे हूँ, मोला मार दे, तोर हाथ में मरना स्वीकार हे, लेकिन ये चरित्र में दाग लगा के मोला जीवन जान झन दे पिताजी, मोला मार दे, तिही मोर जन्मदाता, अउ तिही मोला मार देते, ते बने होती। ये का दुख ल मोला धरा दे कहिके रोए लग गे गा। राजा रानी रोवत चल दीन। चंद्रकला भगवान ला आराधना करत हे, मालिक, का दुख ल मोला धरा दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान।